लींबू ल धरेस ना रे? हाँ भाई, धरे। हाँ, चल, चल, चल। प्रणाम बाबा। प्रणाम बाबा। बाबा, तैं लींबू मंगाए रेहेस, तेला लाए दे रे। ये ले बाबा। बाबा, अइसे दवाई बना दे कि वो सारा एक्के बार में पट ले मर जाए। ये ले धर। बहुत पावरफुल बना के दे हँव बेटा, अगर एक छोटे से भी गलती हुई तो तुम दोनों झन के जान जा सकथे। नहीं होय बाबा, नहीं होय। जइसे बताए हँव वइसे काम करबे। हाँ, हाँ बाबा, हाँ, चल, चल रे, चल। बे, जल्दी आ रे, जल्दी आ, जल्दी आ। हाँ, हाँ। आज तो ये सारा भकला नहीं बाचा, माँ कसम पट ले मरही आज। जल्दी कर ना बे। मैं करत तो हँव यार। हाँ, अबे, अबे, कोन आवत हे, चल रे। भाग, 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 भाग। अब नहीं बाचा सारा। जा भांची, पानी लाबे। शरबत पानी लाबे भांची। हाँ, ममा। ए, ममा। दे भांची, दे। भांची, भांची। धर, धर। ओ, का काम में गे रहे सो हो गए, ममा? चल, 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 चल। अबे माँ कसम, लींबू गायब हो गे। ओ, अब तो भकला साला नहीं बचे भाई, माँ कसम यार। अरे देख ना, सारा पट ले मरही, मोर संग बिकट लागत रहिस ना, अब देखबे अब। अरे दे मेर तो रखे रहेन भांची, बइगा दे रहिस ते लींबू ला, सारा अपन घर लेगे, अब नहीं बाचा हो, देखबे ना। मैं तो इही मेर के लींबू ला घोर के तुमन ला शरबत पानी पियाओं ममा। तोला लींबू नहीं मिलिस भांची? मोला का पता रे, अब बहुत पड़े रे, तोला मिले। गजगजा निकलत मनीष भाई। हम नहीं बाचे दादा। बाप रे।